दव पुतबारी ख़द्दरो, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन, और एन इन्ना निमा गे वीडियो कमचका रअदन बिड़दो बक गी। और बिड़दो बक एन विशेष कर क्लास 12 और क्लास 10 गे कमचका रअदन। मुन्दा जे ई वीडियो एन कमना गही मकसद एन क्लास 12 गे बग्गे घोखचकन, क्लास 10 वालारिन हूँ नीम बओर होले बचतओन हाँ। तो एरा बिड़दो बक जे रई ईद एन तनिकुना बेद्दोन का ई जे एन जोक तेंगोन इन्ना अक्कुन तनिकुना अदी ख़ोख़ा एन इदिन तेंगोन हाँ। जे अक्कुन एन बचओन की तेंगोन ईद निम्है 2022 नू परीक्षा नू मिंजकी रहचा। निमा गे एन निम्है सिलेबस नू रई मला का बिड़दो बक बचना रई। तो ईन 2022 नू ई बिड़दो बक एन जोक बचअर की तेंगोन अदिन मिंजकी रई। अदी ख़ोख़ा एन इबड़ा निमा गे कमचका रअदन हाँ। तो एरा पहिला एकासे रई। ई एन बओन का क्लास 12 ता ख़द्दर कोड़ा कोड़ा नू बेद्दा बेद्दा तंग्है संगेरिन ई वीडियोन जरूर एरा गे बअके, ताकि निम्है परीक्षा नू जे मेन्ता बरओ आद मल अम्बरओ हाँ। निमा खतरी, निम्है खतरी एन हूँ मेहनत नना लगदन, ताकि निम्है परीक्षा जे रओ आद दव लेकन मनो अदी खतरी हाँ। तो एरा मेन्ता एकासे निम्है 2022 नू मिंजकी रहचा पिछला बार हाँ। एरा गड्डी गही बिड़दो बक एन्देर मनो, एजरना, गोट्टा, डिप्पा, बरना। तो इदी गही एन्देर मनो कालो मानी उत्तारा डिप्पा हाँ। एरा एत्तना गही बिड़दो एन्देर मनो, ऑप्शन चिचका रई मुच्चना, पेठे, मझही, अरगना। तो इदी गही एत्तना गही बिड़दो अरगना मनो हाँ। और तीसरा मिंजकी रहचा माखा गही बिड़दो एन्देर मनो, उल्ला, उला, अल्ला, आल। तो इदी गही पहिला उत्तारा मनो कालो उल्ला। हाँ, माखा गही उल्टा उल्ला मनो कालो हाँ। एरा मोखारो गही बिड़दो बक एन्देर मनो, ख़ेंसो, पंडरू, एड़ा, पद्दा। तो इदी गही मोखारो गही बिड़दो बक पंडरू मनो कालो। अन्नेम ताची गही बिड़दो बक एन्देर मनो, अज्जो, ममू, भटूस, कका। तो इदी गही बिड़दो बक मनो कालो ममू हाँ। तो एरा अन्नेम निमा गे एन्ने कय गो ऑप्शन चिओ, मुन्दा अगर नीम मानिन अख़ओर, सच्चन अख़ओर तो नीकिम निमा गे जुदा जुदा या दूसर दूसर गलत गलत ऑप्शन चिओ, तो मुन्दा नीम मानिन अख़ओर तो मेन्ता कभी गलत मल मनो। आगे ना थिथगर ती एरके एरा किय्या गही बिड़दो मइय्याँ मनो कालो और मेच्छा बक गही बिड़दो बक पुड्डा मनो कालो, कोहाँ गही सन्नी और जुक्की गही बग्गे और ख़ोंड़ना गही छिरियाना हाँ। अन्नेम चलखना गही डबना और एदना गही नुड़ना और ख़ेख़ेल गही मेरख़ा और चंदो गही बीड़ी और पैरी गही पुतबारी, चोल्ला गही चाली मनो कालो। तो एन घोखदन का नीम इबड़न दव लेकन अख़ालदर और निमा गे एन बिड़दो बक गही एड़ गोटंग वीडियो कमचका रअदन, अबड़ा गुट्ठिन हूँ नीम दव लेकन एरके संगे संगे निमन एन कय बेर बअदन, कत्थाइन पुथी, कत्थाइन, जेका महावीर सर और चौठी मैम जे रई, आर टूड़का रअनर, निमन एन कइनो बेर हमेशा व्याकरण पढ़ताना बारी तिंगदन हाँ। तो ईर गही पुथिन और एंग्है पढ़ताचका गुट्ठिन नीम जरूर एरके और काल के जे इंटर परीक्षा लिखोर रअदर 17 तारीख उल्ला और आर जरूर इबड़ान एरके एंग्है वीडियोन और चौठी उराँव गही और महावीर उराँवस गही टूड़का कत्थाइन पुथिन जरूर एरके दरा काल के निमा गे एन गारंटी ही संगे बअदन का नीम ओन्टे मेन्तन हूँ कभी गलती मल ननोर। अगर नीम वीडियोन थिथगर ती एरोर की कालोर, पुथिन थिथगर ती बचअर की कालोर तो कभी निमा गे मेन्ता मल अम्बरो। तो इन्ना एन निमन बिड़दो बक बचताचकन अन्नेम नन्ना उल्ला एन बुझुर नखरना और निमा गे परीक्षा गही हिसाब ती जुदा ती कमओन अड्डी संगे एन तनिकुना बआ बेद्दोन अक्कुनुम एन ओन्टे वीडियो अपलोड नंजकन ख़द्दी डंडी गही हाँ। तो निमा गे डंडी हूँ मिंजकी रई अभी 5-5 नंबर गही का ओन्टे करम डंडी टूड़ा अरा अदी गही मने तेंगा। अन्नेम ओन्टे और दू ठो मेन्ता मिंजकी रई का ओन्टे ख़द्दी डंडी तेंगा और अदी गही मने तेंगा। तो एन हुरमी लेखा वीडियो निमा गे कमआ कमआ की तैया लगदन। तो एन घोखदन का नीम बिड़दो बक और डंडी गुट्ठी गही मेन्ता गुट्ठिन जरूर नीम बचआ और जरूर एंग्है वीडियोन एरा। एन संगेम बआ बेद्दोन अक्कुन निमा गे चांस रई बग्गे। बेंजा डंडीन मेना अंगी, बेंजा डंडी टूड़ा अरा अदी गही मने तेंगा, ख़द्दी डंडी ओन्टे तेंगा और अदी गही मने हूँ टूड़ा और संगेम एन्देर ख़द्दी नू हूँ एंड़ गोटंग ओन्टे धुड़िया डंडी हूँ मनी और ओन्टे तोकना डंडी। तो एन हुरमी लेखा डंडी गुट्ठिन तिंका रअदन, तोकना डंडी हूँ तिंका रअदन और धुड़िया डंडी हूँ। तो एन बआ बेद्दोन क्लास 12 ता ख़द्दारिन का एंग्है वीडियो गुट्ठी कमचकन जरूर एरके, ताकि निम्है परीक्षा नू कभी गलती मल मनो। हाँ, तो एन घोखदन का एन इबड़ा गुट्ठिन तिंकन अदिन निम्है मेद्दो नू दव लेकन उक्किया हअन। अगर निमा गे वीडियो समझ नू मल बरचा तो किर्तअर किर्तअर की जरूर एरके, अन्नु मल बुझारई तो एंगन कमेंट ननर की तेंगके, मना ओंगी निम्है गुसन एंग्है नंबर हूँ रई, नीम फोन ननर की हूँ मेना ओंगदर। हाँ, लेकिन नीम परीक्षा गही तैयारी दव लेकन नना, जे हूँ दो चार बछर रोज बछरकी रई। हाँ, एन घोखदन निमा गे वीडियो दव लगिया हअन, वीडियो दव लगिया तो लाइक शेयर जरूर ननके और निम्है संगेरिन जरूर ई वीडियो गुट्ठिन जरूर से जरूर एदके। हाँ, और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनलन सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे।